जांजगीर चांपा जिला के टेम्पल सिटी शिवरीनारायण थाना म होली पर्व ल लेके शांति व्यवस्था बनाए रखे बर स्थानीय पुलिस थाना म शांति समिति के बैठक होइस। देखव रिपोर्ट। होलिका दहन के रात अउ दूसर दिन खेले जाए वाला रंग गुलाल के तिहार होली ल मनाए के दौरान शांति व्यवस्था बनाए रखे बर सदस्य मन ले सहयोग के अपील करिस अउ होलिका दहन के दौरान बिजली तार अउ दूसर लोगन मन के संपत्ति सुरक्षा ल ध्यान म रखे के अपील करे हे। होली के त्यौहार के उपलक्ष्य में शांति समिति का बैठक लिया गया है, जिसमें ये निर्णय लिया गया है कि तीन सवारी वाहन न चलावे, शराब पीकर वाहन न चलावे, ग्रीस और पेंट का उपयोग न करे, पेड़ न काटे, खंभों के नीचे, बिजली खंभे के नीचे होली न जलावे, इस प्रकार का निर्णय लिया गया है। और हमारे पुलिस के तरफ से चार पेट्रोलिंग शिवरीनारायण थाना से चलेगी, जो कंटिन्यू रहेगी 20 तारीख के शाम से 22 तारीख के सुबह तक। होली के दिन सुबह ले दोपहर तक के भारी वाहन, चारपहिया वाहन आदि के उपयोग ले बचे के सलाह दिहिस। ए बैठक म सब्बो गणमान्य नागरिक अउ आम जनता के बीच शांति समिति के बैठक संपन्न होइस। पामगढ़ ले डिजिटल रिपोर्टर विजय टंडन के रिपोर्ट।